हेलो हेलो गाइजहरू, आज हामी गेम च्यालेन्ज गर्दैछौँ। सिजर पेपर ल फेरि ल अब ल फेरि फेरि सिजर पेपर मोमो खान्छु। सिजर पेपर ल अब सिजर पेपर तिम्रो होइन क्या ल अब मेरो छोरीको पालो है। सिजर पेपर मेरो पालो सिजर पेपर नानीको पाली सिजर पेपर राखिल मेरो छोरीको हेलो गाइज, अब हाम्रो गेम यत्रो छ। सिजर पेपर सबैको फेरि बराबर सिजर पेपर फेरि सबैको बराबर सिल फेरि छोरी जाऊ, तिमीले हार्यौ के जाऊ। सिजर पेपर अहिले मैले त चटपटी खान्छु है। हामी गेम खेलेको यसरी पनि खाइयो। सिजर पेपर बराबर हो। सिजर पेपर ल मेरो पाला ल बाबा तुम जाऊ